बलौदाबाजार जिला के कलेक्ट्रेट कार्यालय अउ जम्मो विभागीय दफ्तर म स्वच्छता पखवाड़ा के समापन के मौका म कलेक्टर ह सबो अधिकारी कर्मचारी मन ल देवइन हावे सफाई के शपथ। बलौदाबाजार जिला मुख्यालय में राष्ट्रपिता महात्मा गांधी के जयंती के मौका में कलेक्टर दीपक सोनी ह आज संयुक्त जिला कार्यालय परिसर में स्थित महात्मा गांधी की प्रतिमा में माल्यार्पण के साथ में श्रद्धांजलि दीन। ये मौका में कलेक्टर ह सभी अधिकारी कर्मचारी मन ला स्वच्छता के शपथ भी दिवाइन और मद्य निषेध सप्ताह के अंतर्गत नशा मुक्त भारत अभियान सफल बनाए बर भी शपथ दिवाइन। संगे संग कलेक्टोरेट परिसर और संयुक्त जिला कार्यालय में स्थित विभागीय कार्यालय, पुलिस कार्यालय में भी श्रमदान करके सफाई अभियान चलाए गिस। ये मौका में कलेक्टर दीपक सोनी ह खुद भी झाड़ू लेकर के सफाई अभियान में शामिल होइन। कार्यक्रम में जिला पंचायत के सीईओ दिव्या अग्रवाल, अपर कलेक्टर दीप्ति गौते, अतिरिक्त पुलिस अधीक्षक अभिषेक सिंह, डिप्टी कलेक्टर बीआर ध्रुव समेत अलग-अलग विभाग के अधिकारी कर्मचारी मन भी शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।